लेट हो गया, जाणा। जब दूध तो पी जा, ले। जा। ना भाई, दूध ना पिए, इसने तो लाखण सै कोनी, बाहर जांदे नै कौण दूध पिया करै? माँ, पी जागा, कम खाया पिया कोनी इसने। तो तब पहले देखणी थी या बात। तो नाट गया, न्यू बोला कोन्या, पेट खराब हो रहा है। फिर इन्हें पीऊँ कि नहीं पीऊँ? पी ले। जेठ जी, पीणा। पी ल्यो इस दूध नै, किमे कोनी होंदा। माँ तन्नै तो नी 200 साल पुराणी बात सही है। क्या हुआ था? इब ती मैं भीतरे था। जो गिलास देणा होंदा ना माँ, पहले दे दे रिया। मन्ने बेरा है, तमने या घूंट मेरे घेटो तळै उतरण कोनी देणी। तमने इसकी चाय बणाई, पीणी है, पी लियो। मैं जाऊँ मेरे काम पे। मीठा करके ल्या रही हूँ, पी के चल्या जा इसने, ठीक सै। पेट में किमे ना पड़ेगा तो काम क्यूकर करेगा? जै किमे हो जाएगा ना, तो फिर देखिए। किमे ना होवे। ना टिकण दूंगी। ठीक सै, तो आज न्यूए देखणा के नुकसान होगा। तेरा के बिगड़ेगा? बिगड़ेगा तो मेरा छोरा का बिगड़ेगा, हो जाएगा एक्सीडेंट, तेरी माँ का के सै। माँ, तेरे हो गए जमा पुराणे ख्यालात, किम्मे कोनी होंदा। पुराणे ख्याल कोनी भाई, ख्याल तो शुरू के चालते आवे सै। तेरी दादी मरगी, अरे ये तेरी चाची ताई रही, चाहे उनने पूछ ले, जब मेरी बात की तसल्ली ना होती हो तो। ओ, जब कोई ना लिया दे, मैं पी लूंगी, ना पीण देंदी तो। हाँ, तू पी ले। तू तो चाहवे न्यू सै, सुखा दूं जणे इसने, मर जा टाइम तै पहली। एक बात बता माँ, काम करे तो कमी काढेगी, नहीं करे तो कमी काढेगी, यो कौन सा मतलब होया? सारी हाण पटर पटर करे जाएगी, क्यों? ताम ही किते काम धंधा करण जाओ ना, तड़के या राड़ ना जगाया करो, फायदा तो उए कोनी होंदा, टोटा तो उए होण लाग रहा है। जब लेकड़ क्यों ना जाता, तेरी माँ का तो रोज का काम सै, बारणा घेरण का। ठीक सै, जाऊँ हूँ, जा लेण दो, नाक ना मारे रो सारी हाण। बड़ा रासा बण्या भाई। हाँ, तू और आ जा भाई। न्यू कहूँ था। हैं। शहर में तो जावे है, एक खल की बोरी गेर ले आंदे। क्या की गेर ल्याऊं? घर ते बाहर लिकड़न दोगे जब एक में? अरे जा फिर काका, मैं के तेरा आगे ही रहूं। आगे तो कोनी, और दल्या पीसड़े दे भी, जब उन क्या ही ल्याऊंगा। पीसे क्या के? बाबू न्यू कह था ले रहा होगा इतने तो। हाँ, हल्का हूँ मैं, सब क्या है कि मैं ले रहा हूँ, और भी लेणा है के मैं घर का? भाई, ना तो खेत का काम करवाणा, ना बाहर ते को रुपया देणा, के मतलब है वहाँ? टांग हे झोला अर चल दे है अपणे, अर फिर बोलो सै तो चोटी में बुड़का भरण भाजै सै। एक बात बताऊं के, ये किमे न किमे न्यारी आमण धर दे पाओगे, जांच पड़ताल कर ले, पाछे बेरा पाटेगा ना, कहाणी और एक ही बनेगी। चल। ओ, रहण दे बेईमान, बिना एक काम का। मेरी तो या लुगाई भी कोनी। भाई, ये भी उन्हें का नहीं बोल रहा सै। ए, सही हो गया, आ गया। छांट ले सूट भाई, रेट के के सै? रेट यो है 700 रुपया का, ये 1000 रुपया के है। अरे तू 1000 ना छोड़ दे। एक कुकर बाजी से डाकणा ही डाल। अच्छा माँ, तू के चाहवे? ये 200-200 वाले सूट मेरा लेवांगे तो ढंग का ही लेवांगे, कोनी बेबे? ए, फालतू बात ना करो। फालतू बात क्या? 1000 में दो ले लो, 500-500 के दिवाऊंगी। क्या था? है के? 500 में कमी सै सूटां में। तन्ने के कही थी? पलसण में लेके जी, पहले पलसण थारी है, तो 3200 में ले हैं, तो सारी ला। हाँ। अरे, मन्ने तो यो सूट पसंद है, तेरे ऊपर यो रंग खिलेगा। हाँ, मैं पिंक कलर का ले लूँ, तू यो ले ले। बावली बात हम किम्मे ना धरया सै, छोरी छापरी और भी सै। घणी स्याणी ना बणै भी माँ, रोज की रोज सूट कोन के हो रहा सही बे? डाकणा ही डाला, चल नहीं बे। एक और देख लेण दे। अरे भाई। कितना सके। कोनी समझ में आया न्यू कर भाई। आया है समझ में, आया है। ये दो तो हो गए। हाँ। उनके रुपये काट देगा सड़दनी। रुपये दे दे मेरी माँ। ओ तेरा बाबू कोनी घर ने, अर मेरे धोरै रुपये कोनी आए, ओ तेरे बाबू की गोज में सै, मान ल्यो मेरी बात ने। ये बाबू किते कोनी जा रहा, ओड़ै बैठक का आगे बैठे, जाके लिया, ना बेइज्जती करा दे, अंकल किस तरियां हंसण लाग रहा। यो तो हंसेगा, इसका ये घर तै लिकड़ै सै, घर तै तो मेरा लिकड़ै है। फिर भी माँ, घर में तेरे काम करदी होगी, बिगाना में तो करदी कोनी हम। समझ में ना आ रही, या बूढ़ी छाती पर धर के ले जाएगी के रुपया ने। बोलो, लेणा कि नहीं, आगे जाओ। जित कह तो दी भाई, 1000-1000 में कोनी पड़ता पड़ा भाई, 500 में देणे हैं तो दे। 500 में कोनी आओ जी। ना हो तो धर ले तू। धर क्या थी ले, लेंगे मेरी माँ, मेरे तो पसंद आ रहा है यार, सूट सिमाई घणे दिन हो गए। हाँ। ना, इतने तो थम न्यू हांडो थी दिखा है। फेर फर्ज है सासू का, साल 6 महीना में सूट सिमाण का, तन्ने तो 2-2 साल लाग जे सिमांदे आणे। मैं इनको फालतू ना बोलो, ठीक सै? माँ, कर लो काम अपना। मेरी बात सुन, एक एक यो दवा दे, एक एक छापा का दवा दे। बावली बात नहीं करया करन सै, समझ गई? मन्ने तो पीले रंग पसंद आ। यो 500 का देवे कोनी, 1000 का मैं लेऊं कोनी। लेओ क्या कोनी मेरी माँ? अपने सूट चक्के चाल नहीं, आपे देंदे। ए, 800-800 के लगा दूंगा, लेण दे जे। ए! बात ना करे। और के? हाँ, 800 में। 800-800 के। ले, कोन लेणे, छोड़ियो। क्या तो कोन लेणे? अरे जा भाई। फिर क्यों टाइम खराब करो? अरे तू जा फिर। फिर क्यों टाइम खराब करता मेरा? हाँ, जाऊंगा तो। ए, मैं दवा दे ना। तू चल ना। बाबू, मन्ने घटिया खानदान की बोलै है यो, तेरे मुंह के स्यामी बैठा है, मार दड़ाम देसी। बाबू, या मेरी माँ नै न्यू कह है, यो तो तेरा सै ए कोनी, गैल ल्याई होगी। क्यों, मेरा सुसरा नै तो मरे 20 साल हो गए, तन्ने टाइम क्यूकर काट्या? के करूँ इब इसका, आरती तारूँ? बाबू, क्या के कुआं है, मैं कौन सा इनके ठाडे में सींग मार के राजी हूँ। अर बाबू, अनबन की बात लेके आवे हैं, न्यू कहे थारे गाम के म्हारे गाम में दाणे मांगण आया करें, आंदे होंगे जुणसे पहली, हम तो ना आए। बाबू, या बोल रहा है सरासर झूठ है। एक बात बता दे, मेरी माँ नै है ना, या कदे खाट पर तो बैठी कोनी ठाई। अर सारा काम करया करदे गदड़ गदड़। उसने उल्टे सीधे टप्पे बोला है। मेरी बात तो तमने झूठ लगदी होगी, यो गाम राम पड़्या, जाके पूछ ल्यो। अगर एक भी बात झूठ पा जा ना, थारी जूती अर मेरा सर। हाँ, हाँ, माँ की मेर तो आवेगी, इसे चक्कर में सारी लड़ाई हो रही है। माँ के चक्कर में मेर कोनी आंदी, तेरे चक्कर में मेरी माँ मेरे मामा के बैठी है। कै दिन हो गए, आण को लाग रही। घर ना बसाया जांदा आपका, अपनी मर्जी ते बैठी घर है। पता की बेटी, तू जमेड़ी तो मेरी ये है, मैं तेरी रग रग नै जाणू हूँ। बाबू झूठ बोल रहा है, सारी फरेबी है यो फरेबी। इब गेट तक चले जाओगे ना, गैल तै पट देने को होगा, के करवा लिया मेरा, पुंजड़ पड़वा दिया। हाथ जोड़ू मैं तेरे आगे, क्यों झूठे छड़े मारण लाग रही है? तन्ने मेरी माँ तो घर तै काढ दी, तू तो रह ले इस घर में, बसा ले। छोरी, मन्ने खूब अच्छी ढाल बेरा है तेरा, अर उस रांड ने कोनी बता क्या रहा, नहीं तो तेरी बोच की घेटी रै तळै फांक दूं ठा के तन्ने। वो रांड म्हारा भले में हो जाएगी, जानती है। बस लेण दे इस घर ने, बस लेण दे। बाबू। के कमी है? 10 किल्ले आवे हैं इसके, घर की ठोड़ घर रहा, कि डाल का पड़के लाग गए हैं, अर जमीन की ठोड़ जमीन रही। सासू तेरे, वो ओड़े बैठी है उनके घरां, ननद तेरे नहीं, दुरानी जठानी तेरे नहीं, क्यां तै कोनी बसण देंदी? तो बाबू मैं के कहूँ हूँ? बाबू। कहण नै तू काची भी छोड़ रही है। हो गया होगा इब तो राजी, मेरे बाबू पर मेरे मरवा के ना। देख ले, छोरी इब भी फालतू बोलण लाग रही है मेरे धोरे, इब भी तेरी जबान नहीं टिकती। मैं बताऊं बाबू, इसके चढ़ रही है चंडी, 5-7 दिन है ना, इसने घर नै ले जाओ। अर उरे घर नै कोई बड़ा बुड्ढा सा है कोनी, मेरा गुस्सा उठ गया ना, मैं इसकी घेटी मोच दूंगा, खामखा उरे फिर मन्ने जेल भुगतनी पड़ेगी। हाथ जोड़ू। बेटा, इसी कोई बात कोनी, इसका उठदी बैठदी का सट्टे मारया कर, मैं आप देख लूंगा। बाबू, मैं पाँ पकड़ लूंगा, बस इसने इबे 5-7 दिन खातर है ना, ले जाओ। मन्ने है ना, बुरे सपने आण लाग जां ना, म्हारे घर में कोई ना कोई नुकसान होया करे है, अर वो एक काम ही होण लाग रहा है। छोरी, बैग ठा ले, आगै नै हो की। अर मन्ने दिखे है, तू किसी बटेऊ नै पलोथणे पो की खुआंदी होगी, जो अपणा आप तो रोटी पोवे है। अब बताऊंगा तेरी माँ रांड नै चाल की, जो तेरे चलस्तर खंडा रखे हैं तन्ने। ठीक सै बाबू, ये तो गुस्सा ना करो, शांत हो जाओ। ठीक सै बेटा, आराम तै रहिए। ये मतलब हो रहा है ये काम तो म्हारे पे मजदूरां जिसा करवावें, सुथनी ती देवाण जोगी कोन्या। या तो न्यू ए राखेगी बेबे, काम करे जाओ बस घोड़े की तरियां। न्यू शर्म कोनी आई? कितने दिन हो गए चेजी लाग्या नै, सारे सूट पुराणे हो लिए, पाट लिए। एक सूट दुआ दे तो किमें घट जाए उसका। घट जाए वो कहता है, वो कहता धन में तो खजाना घट जाए ना। देखो था, वो चक्की आला पोजीशन बना नहीं उसने, जिस तरह प्रकार सेट आ जाएगा, बताओ थारो। फिर? के आ जाएगा, के कंडीशन, के कहण लाग रहा तू? यो बरगा दुआ द्यां ओड़ै, ठीक रहोगी। अच्छा, नया बरगा लिया, कंजूसीपणा ना करे तेरी माँ की तरियां। अरे यो तो प्योर साल का है, इस तरह क्या मसाल का? देख, कितना गळ्या पड़्या है यो, दिखदा कोनी तन्ने? इनके तो ये काम रहवे, 4 दिन पाछे इसने काटेगा, फिर नया लगाओगा ओड़ै। दे दो, 200-200 रुपये। 400 रुपया का होगा। शर्म तो कोनी आंदी होगी प्रदीप, या बात कहंदी होणी, हैं? थम कमाण लाग रे दोनों भाई, तेरी माँ रांड की पलछण होगी। पलछण पलछण में भी सुथरा ढाल का काम चलाओ, नू में भी चाल जा। देख ले, रपिये तो इस तरियां मांगे जाणो दे के भूल रहा हो। एक बात बताऊं के तने, पूरा एक महीना हो गया चेजी चालदे ने, 50,000 रुपये तो म्हारी दिहाड़ी होगी, वे दे पहले। हाँ, सही कहण लाग रही सै, दे। अरे थारी दिहाड़ी क्या की, तम के बाहर के सो? फिर? बाहर के कोन्या, तो एक सूट ल्या थे, हैं? बाहर के माणस आगे इतनी भुंडी जात तारी है तेरी माँ ने म्हारी। फिर? ये बात? उसका तो रोज का ही काम है, रोज ही बेइज्जती करे, शाम सवेरे, न्यू देख दिन कोई सुणै है कोनी अड़ोसी पड़ोसी। यो कौन सा मतलब होया? बढ़िया राय दूं थामने। इब 10 दिन खातर मिस्त्री छुट्टी करेगा, यो जो आंगण कच्चा बच रहा है ना, इसने पाछे पक्का करेगा वो। थाम 10 दिन खातर अपणा अपणा पीहर जा आओ। देख, सूट म्हारे पीहर तै ल्यावां, काम थारा करां, के बात? फिर उरे ब्याह नहीं रखी? हाँ तो काम करां, ब्याह रखी, आड़े जब सूट मांगां, हाँ। इन तै नी रपिये ना मांगो, ना मांगो सूट, बस काम करे जाओ नौकरां की तरियां। नौकर हां के बहू हां इस घर की। तेरे खातर तो 3 मीटर कपड़ा भतेरा यार, वो तो आ जाएगा 150 रुपया का, चाल। फिर वही दुआ दे तू, क्यों झोली पाटण नै हो रही है, 150 का क्यों आ जाएगा? 800, 900, 1000 का ही ले लियो थी। ये क्यों बहकण लाग रही है? इसका सर के ऊपर का जा सारी बात, इसका कोनी समझ में आवे। फिर तो हमने नू बेरा, मैं खुद एक किसी की महंगी पुरानी बुशर्ट पहरूं हूँ, भाई साहब की बुशर्ट पहर रहा हूँ आज भी। फिर क्यों करे ऐसी नीत? कमांदा कोनी तू? ये 400 रुपये बच जाएंगे, वो बुड्ढी फिर रोला घाल लेगी, यो करवा दे। हाँ। ए, कई बार होगी लागी ना, चल चाय पी के आवांगे। हाँ, कर ले जो करना है तन्ने। यो बढ़िया काम धरा तो। अरे यो मसाला तो तैयार कर दिया, वो मिस्त्री आण लाग रहा, उसने तासले कुण पकड़ावैगा? कड़ै गई? आगी बेटी। ओहो। रो क्या तो है? के गोला मला? रो क्या तो है? माँ। क्या बात होगी? बाबू मेरे उड़े तै कोड़े मार के ल्याया, उनकै आगे नाड़ नीची करवा दी मेरी। शर्म तो सै कोनी इसकै। क्या खातर मारी है छोरी कै उड़े? ओड़े मेरी नाड़ नीची हो रही थी। ठीक, बटेऊ की एक भी गलती कोनी थी, सारी इसकी थी। मैं कुछ स्याणा ना बणे। ओहो। उसकी तो तन्ने गलती लागे कोनी, चाहे इसने काट के दाब दे और। तामी है हो स्याणी। कितना पाणी मारे वो। बेरा है बेटी मन्ने। लगा दी ओली सोली। मिठोला तो सही है वो, साला कालजा छोलू। सासू इसने इसकी आपकी घर तै काढ राखी। सासू घर तै तो पूछ इसने। मेरी छोरी ने क्यों काढी है? वा तो थी ए बांझणी रांड। पहले भी वा 15-15 दिन में बड़या करती घर ने। अच्छी शिक्षा दे दे छोरी ने। क्यों उजाड़ा इसने? बस लेण दे इसका ढूंढ। बाबू, ढूंढ तो तू ना बसण दे मेरा। उड़ै भी तन्ने उसकी मेर ले ली। मेरे हक की बात कर दे ना, जिद मैं मानदी के मेरा बाबू है। बेटी, यो माणस बूढ़ा हो गया, कद्दे इस माणस ने मेरी मेर नहीं ली, सदा भाइयां में टूट्या यो। तो माँ, मन्ने इतनी बात कही, मेरी तो इन्ने एक भी कोन सुणी, और उसकी सुण के उड़े बड़ाबड़ मारे मेरे। सुणे छोरी, और सुण ले तू भी कान खोल की, जायज बात तो कही जागी, चाहे तेरी होई चाहे छोरी की होई। ये जायज कहण ना रहण दे, तेरे सिर पे धोले आगे, घर बसाणा तो तैं सीख ले, तन्ने ना बेरा घर क्यूकर बसाया करे। मेरे दो दो औलाद हो रही, मन्ने बेरा है कोनी कुकर घर बस्या करे। भाइयां में टूट रहा सै, भाइयां का तो कांटा लाग जाएगा, तो उड़े जागा मेरा साला पट्टी बांधण उनका है, इब्बे बांधू। तो अपना काटेगा ना, तो अपना ही छाया में घेरेगा। अपने तो आजकल बोटे बोटे कर दे सैं, बाड़ पे सुखाए हुए हैं। क्या तो कोन तेरा समझ में आ री? मेरे भाई से कोनी, जिसे तू कहण लाग रही है। रहण दे बस। तो बाबू, मैं तेरी अपनी कोनी के? अरे बेटी, कोई बात कोनी, तै आगी ना उरे, कोई बात कोनी बेटी, गुठलियां नहीं आ लेगा ना, इतना तसल्ली मेरा भी नहीं होवे, नाक चढ़े चबवाऊंगी साले पे। मन्ने तो बेरा था कि मन्ने मेरी माँ छाती के लावेगी, माँ जमा नहीं जांदी मैं ही बूढ़ा। देखूंगा बेटी, कै दिन इसकी छाती के लाग के रह जाएगी। दो दो बहू भी आ रही है, तोले तेरे पंजा न पाड़ देंगी। ओ, बढणी नहीं लागती मेरी तलाकण भी। अर रही छोड़णी की बात, छोड़णी तो मेरी खोली खुला सै, मेरी बांधी बंधा सै, समझ गया? कोन लगदी बढणी? के बात है, एक हांडी में दो पेट कोनी होण दूं मैं। वो ब्याह करके आ रही है, के भाज के आ रही सै, उन्ने मैं कोन मानदी ब्याह ब्यू। ये रांड ने को बूझण भी दोगे के, तड़के या नुए सलगदी छोड़ी का, थारी बिन नुए सलगे। रांड का एक हाथ की जबान लिकड़ रही है बेटा, लप लप चल रहा है सारे दिन। मेरा सारा टूक खा रहा सै, और जिस दिन मैंने पां पसार दिया ना, उस दिन ढकणा चून का लिया हांडा का। बेटा, बटेऊ ने जमा हाथ जोड़ लिए, पां पकड़ लिए, जात लिया मैं। बटेऊ ने तो हाथ जोड़ के खंदा दी, तन्ने देखूंगा तू के जोड़ेगा, या जा कोनी आड़े जड़ गाड़ लेगी। ना भाई, तेरे के सुहाण है मेरी उरै आण की? सुहाण वाली बात तो या है, ब्याह दी था दी, अपने घर रो, सुधी डाल टूक कोन खा जाता तेरे पर। ठावा बेटा, चल दे घर का नहीं। ओड़े को बड्डा स्याणा तो था कोई नहीं, वो बटेऊ ने बोला, बाबू नाश हो जाएगा। बाबू, ओड़े की पैर ओड़े तो पड़ेगी, नू कै दिन लिया होगा। सुथरे विचार देण गया था उड़े, इन्हें लेण थोड़ा गया था तू। थारी कमाई ना खाती, इसकी माँ बैठी है बे, पोके देण वाली। माँ, तने ये बात भारी पड़ेगी तड़के। अरे तो चल, तेरा काम करे। हाँ, मैं तो मेरा काम कर लूंगा। हाँ। मेरा काम मानना कोनी, मानना कोनी। किम्मे कोन करे, कौन सा कोन माने ढूंढ। असली पतंगड़ी पल्ला पड़ रही है, किसी मानना थी। सुणे, आड़ा मंडेरा पे खड़ी होकर तू बाल बावे, चौगरदे तो माणस देखण लाग रहे, न्यू न्यू चणाई लाग रही। फिर माणस देखे जांगे, मेरा घर ना आ रही हूँ, सासरे थोड़ी ना हूँ। तो शर्म कर ले थोड़ी बहुत, ब्याह राखी है, थ्या राखी तू। मैं तो मेरे घर ना के भी शर्म कर लियूं, अर तै तेरे सासरे में भी के पहरण लाग रही है, शर्म है तने? के शर्म कर रही है? अपना सासरा में अपना अदब तै रहूं, अपना घर बसा रही हूँ। किते घर तै बाहर जांदी नी, किते घेर कांदी नी, किसे धोरै गलत जाके बैठती नी मैं। जो खुद घर तै भाज के आगी, वा मन्ने सिखाओगी के, के अदब हो अर के शर्म? कोई बात कोन्या, भाज के आ रही हूँ तो तेरे की ढाल तीसरे दिन अपना घरां जाके ना बैठती। जागी कड़े, जाण ने जगह है तने, छोड़ रख्या इसा ठिकाणा। जाणा चाहूँ ना तो आज जा सकूँ हूँ, पर जाऊँ कोन्या। मेरी पार आड़े तो पड़ेगी, जिसकी गेल्या मैं पां ठा के आ रही हूँ। चाहे मन्ने यो दुखी राखो, चाहे सुखी राखो, चाहे मन्ने यो कूटो और चाहे मारो, आड़े रहूंगी, आड़े पार पड़ेगी। फिर रह आराम तै, मन्ने क्यों ज्ञान दिया करे? तेरे ती न्यू ज्ञान देण लाग रही, तेरे 20 दिन हो गया आड़े आई ने, ना तो तू जाण का नाम लेंदी, ना उड़े तू फोन करदी, ना उनके तू ठांदी। के बात बेबे, आड़े तो पार पड़ जाएगी तेरी। तन्ने न्यू बेरा उड़े के हो मेरे गैल, ले बात गैल मारण चढ़ जा है, न्यू कौन पिटेगा रोज रोज? हाँ तो किमे खोट करती होगी। अच्छा। बात तो यार ठीक है। जाणा तो उड़ै ही पड़ेगा। तू बता, आड़े तै पार पड़ जाएगी के? ना, ना। अब तेरी तेरे घर तै पड़ी है। ना। हैं? और उल्टी बातां ले ल्या के मेरे तै, न्यू कह तू भाज कै री। बेबे, तू न्यू बता दे, मन्नै इतने दिन हो गए आड़े इस घर में आई नै, आज तक किमे गलत करया है मन्नै? ना बेबे, तेरी तो कोई शिकायत कोनी आई। हाँ, हाँ भाभी, तू भी ले ले मेर इसकी। क्या मेर लेण की बात नहीं है, जायज बात कहै चंपा, किमे गलत कोनी कहंदी, पर तेरे तै भी सही शिक्षा देण लाग रही हूँ। जो तेरी माँ तेरी मेर लेके तन्नै आड़ै बैठा रही है ना, तेरे घर का नाश करवावेगी। अच्छा, वे मन्नै किमे कहवै है, इसका मतलब मैं गलत हूँ, तो फिर माँ भी तेरे गैल पड़ी रहे, फिर तू भी गलत है। एक बात बताऊं, छोटी मोटी मन मुटाव हर घर में होया करे, हर धणी बीर के बीच में होया करे, हर सासू ससुरा के बीच में भी हो जाया करे। इसका मतलब न्यू कोन्या तू घर छोड़ के भाजेगी, हैं? हमने भी भूंडे करवावे, तन्ने तो रहना है उसकी गेल्या, हैं? और हम भी जाके कहांगे तो के कहांगे सासरिये, काल तो तम इसकी मेर ल्यो थे और आज तम आके खड़े हो गए। क्यों म्हारी आंख्यां नै खराब करवाओ तू? अच्छा, मैं सीधी चली जाऊं उड़ै, काल नै के इज्जत रहेगी मेरी? उसका फोन आया है एक बार भी? आया है। हाँ, बात तो ठीक कही तन्नै, न्यू जाणा भी नहीं चाहिए। बेबे, आवा सै फोन। कद आया? ठांदी कोनी। मन्नै तो कदे ना देखी या बात। आया के भाभी आज तक, थमे बता दो। ना, ना, कोनी आया, या बात तो तन्नै ठीक कही। ए, तेरे धोरै तो ना आया होगा, मेरे धोरै आया बटेऊ का फोन, अक वा मेरा फोन ना ठाती। या ए घर में दादी है, इसे धोरै आवैं सबके। एक बात बता बेबे, तेरे धोरै फोन आण तै इसकी पार पड़ जाएगी? इसके धोरै आणा चाहिए फोन। जै उसने घर बसाणा था, तो माँ धोरै फोन करे, अर मेरे धोरै करे, इस धोरै फोन करणा के मतलब बणै है? ब्लॉक कर रही सै ब्लॉक, अर माँ धोरै फोन सै कोन्या। अच्छा, तन्नै ब्लॉक कर राखे है, तो तेरी बात गलत सै। बाकी बटेऊ नै घर आ जाणा चाहिए, घर तो जाणा है, हाथ पैर जोड़ के ले जा तन्नै, इसमें बुराई है के सै? भाभी, वो तो भाज भाज ले जाएगा मन्नै, अर पैर पकड़ के ले जाएगा, पर ये उरै आळे भेद देण लाग रहे उसनै। इसी सी भाभी होया करे के, दुश्मन है या मेरी। दुश्मन कोन्या बेबे, कहूँ तो जायज बात सूं, पर तेरे समझ में आती कोनी। अर जब तेरे समझ में आवेंगी, इतने टेम लिकड़ लेगा। कोनी मानदी तेरी बात, अर आड़े रहूंगी मैं, देखूंगी मन्नै आड़े तै काढेगा कौन। तेरे तो देवते भी मानेंगे, तू ना लिकड़ेगी तो मैं हाथ पकड़ के तो काढूंगी तन्नै। अर चाहे मन्नै खुद छोड़ के आणी पड़ो, पर आड़े तो बैठी मैं भी ना रहण दूं। फिर तो धरती पे तू ही रहोगी। धरती पे तो मैं ही रहूंगी, धरती धरती की तो छोड़ तू, इस घर में तो मैं ही रहूंगी। क्यां तै जिद्दण लाग रहे हो तम, हैं? चल नीचे। देख ले ना भाभी, सारे लड़ाई तै मतलब है इसनै। नीचे चल, छत पै खड़ी होके बाल कोनी बाणे। मेरे तै ज्ञान देने की जरूरत नहीं है, दोबारा नहीं कह देगी। इब आवैगा स्वाद, एक तीर तै दो निशाने। या तो जाओगी जाओगी, अर या रेखा भी जावेगी उरै तै। दबदबा तो म्हारा ही रहेगा। सारे पाट फोड़ दिए। इसनै जमा चेप देगी। बेरा नी तो इसमें दाणे घणे गेरै है, अक के करै है। क्यों, मन्नै थोड़ी गेला फोड़ राखे सै। आज की सै चाक्की? तेरी माँ नै भी मरी नै 10 साल हो गए, उस तै पहले की ल्याई होड़ी सै। तो माड़ा सा बड़े अवसर पीस ले इस चून नै। फालतू ना बोल्या कर एक तो, काम तै काम राख लिया कर। काम के ना काज के ना, दुश्मन नाज के, वो दिन हो रहा सै। काम की के कह दी, ट्यां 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 लाग जे करणे। दोनों बन्नो सै, घर नै बैठी सै, न्यू नहीं दिखदा उन्नै अक डांगरां कै आगै नीर द्यूं के ना, कोई मतलब नहीं। क्यों, तू बड़लावैगी? के बात? माँ, उननै क्यों दिखेगा? उननै तो मैं दिखूं इस घर में। क्या हो गया? ए, किमे होया भी होगा। वा बडली भाभी ले जदे सिर पर चढ़ जा री, मेरे इतने मारे, मेरा चश्मा भी तोड़ दिया। यो के मतलब? Our new बोली, बोले उड़ै तै ज्यां तै काढी, तेरी गलती पाओगी, बटेऊ की गलती होती। हाँ, हाँ माँ, घणे मारे मेरे सामने, मैं तो छुटाण की पूरी कोशिश करी, मन्नै भी न्यू बोली, चली जा उरै तै। देख के एक्का कर रहे हैं सारे जणे। बाबू, कदे तन्नै मेरी बात पर भरोसा होगा कि नहीं? मैं भी तेरी ही छोरी होंगी। ना बेटी, तू इसकी कोनी, ऑनलाइन मंगवाई थी अर जिब ब्याही थी। बेटी, के कारण का दिन जाणेगी वा, भाज के बड़ रही सै, के पंडित पर फेरे करवा के आ रही सै वो? पंडित फेरे करवांदा, वचनां में लेंदा, तेरे सासू ससुरा की सेवा करिए, तेरे धणी की सेवा करिए। माँ, तू न्यू कहै भाज के आ रही, वा न्यू कहै, मेरे संस्कारी कोई है ही कोनी। उसका बाप का सिर है। वचनाली तारे है पारे। बाबू, तन्ने सर पर चढ़ा रखी वा। उसकी हिम्मत तो देख माँ, उसनै सारी बातां का बेरा, बटेऊ इसकै मारै है, जद या उरै आवै घर नै। बेचारी या के आगे राजी है? कौन छोरी है जो घर नै बैठी रहवै है? बेटी, वा ना समझै जो तू समझै सै। वा तो मैं न्यू कहूँ सूं, बहू ए कोनी, नाश की जड़ सै वा तो। बेरा नी क्यूकर बड़ रही है खत्म। रै या कम कोनी, अपणी ए छोरी है, बटेऊ के नासां में लट राखै है। तू रहण दे। ठीक है। ना ऊंची आवाज में बुलाओ मन्नै, पड़ोसी सुणै सै। तन्नै के बेरा है, बटेऊ में खोट है कि इसमें खोट है, खामखा ही कहण लाग रहे। मैं जाके देख के आ रहा हूँ बेटी। हाँ, बाबू खुद माँ नै जीण देंदा हो तो मेरी मेर लेवै। सही कहे बेटी तू। तेरी माँ की मेर मन्नै ले ले के देख ली बेटी। हाँ, मेरी माँ तो सींग मारै बाबू तेरै। जा बेटी, तू घर नै चाल, मैं एक बार डांगरां मुंह फूक आऊं सूं। क्यों? वा जाके उड़ै बैठ गई, भर भर मग्गे दूध के पी ले वा। गेर मांदे नहीं, इसनै बांस आवै सै। के संस्कारी है वे? कुत्ते मुत्ते के संस्कार है? आ जाएगी, 2 दिन पाछै वा आओगी घेर में। हाँ, क्यों 2 दिन पाछै उसका सेहरा बन जाएगा। हाय माँ, तू उरै कैं कैं करण लाग रही, उस छोरी कै गेल्या चली जा नी, फिर उसकै मारेगी वा, यो घेर का काम तो आपे संभाल लूंगी मैं। ठीक कहण लाग रही है बेटी, लगाइयो दिखा मेरी छोरी का हाथ, दे के बैग उसका हाथ में और कर दूंगी राई राई, या गई। हाँ, हाँ, सही बात है। न्यू कौन मार खाण लग गया, बता? सदा अपना बैग ठाया ही न्यू और ठुआणा सिखाओगी बहुआं ने। बाबू, सारी हाण मेरी माँ में खोट ना काढ्या करो, सारा खोट रेखा का है। कटी रांद। मेरी छोरी का क्या असर लगा है, न्यू बता दे एक बार तो मन्ने। कैसे दतना वा? क्या ला दिया मन्ने उसका हाथ? तन्ने तो इतनी मारी, उसका चश्मा भी तोड़ दिया। क्या बात है? ज्यादा छाननी छूट रही है तू। मेरे ऊपर एक तो टाड्डे मत ना, ठीक सै? मैं तो न्यू टाडूंगी। ना टाडेगी। मैं तो न्यू टाड्या करूं। तू टाड के दिखा मन्ने। टाड। बताइए, बोलिए। बोलिए, बोलिए। मेरी माँ पे उठाओगी क्या? बोलिए। दूर मत ले। ना बोलिए। बाबू। एक बात बता तू मेरे से। भाई। बाबू ले। भाई। तू न्यू बता दे, मन्ने गलत क्या करया इसकी गेल्या? इसने आड़े राखेगी के? आड़े पोत जमाओगी इसकी? ए बेशरम बुड्ढी तू, पूरी जिंदगी इसकी पार पड़ जाएगी आड़े ते। सासरा घाली काम चलेगा ठीक सै, और जो उड़े निकालेगी तो और किते घालेगी, उड़े तो तलाक देवाएगा। आड़े कत्ते ही राख लेगी इसने तू, कत्ते ही आड़े राख लेगी इसने तू। न्यू बता दे मन्ने, आपे उठ ल्यूंगी मैं। परे हो ले तो। दादागिरी दिखाने की जरूरत नहीं है मेरे ती कि मैं गलत बात कही, मैं थारी छोरी है, मोर बनाई रखे सै थारा। ठीक है। ये भी बीमारी है, देख ले। तेरी बन्नो तेरे काबू में। ओ, झूठी तो भी, कौन ने मार दिया मन्ने? अरे सारे हाड लाल कर रखे मार मार के। मैं न्यू कहूं तेरी माँ अर तेरी बेबे नाश करेंगी इस घर का। तूने माँ का मारे? हाँ। ऐसा लग गया स्याणा, मैं क्यों मारूंगी यार? देख ले माँ, सारी माटी की भरी पड़ी, इसने नीचे गोडियां तले दे रखी थी। तो यार ये मेरे चपट गी दोनों जणी आके। अरे एक बात बता, तू यार खड़े हो, तू एक बात बता, मन्ने क्या गलत बात कह दी? हाँ, ले रे इसने अपने लपेट्या में। देख, मैं तू तो चुप है कर छोरी। मैं बता। मैं इसने सासरा घालण की कहूँ हूँ। हैं, आड़े कत्ती पर होगे, बटेऊ रोज फोन करे है, ना तो उसका फोन ठाण दिया, ब्लॉक मार रख्या। आखिर मार के मेरे धोरै फोन करया, मन्ने ठाया होगा, रोवे है कत्ती बेचारा, आप रोटी पाणी पड़े सै। देख बदकार रांड किस तरह बोलण लाग रही सै, सिर पे भी पल्ला कोनी, धोरै छोरा आ रहा सै। पल्ला तो माँ थारा कौन सी के सिर पे कोनी, ना घणी बातां न मारो। देख ले माँ, के लुगाई की मेर आण लाग रही है इन्हें। आवेगी बेटी। देख क्यूकर बोलण लाग रही है, लुगाई की मेर, बड्डा होगा इसते। माँ, एक तो तेरे ते सही बात बताऊं, इस छोरी ने देखे ना, आड़े रोज के ये रामायण रहेगी, कुआं या उसने कहेगी, कुआं वा उसने, या आपका घरां सुथरी लागेगी, खंदा दे सी। तू अपनी रांड ने डांट ले। सै तीर में चढ़वाओगी इसने। इसकी मेर लेवा घणी, या तेरे सर पर चढ़ गी मूतेगी फिर। या नाश करवाओगी इस घर का। तू न्यू बता दे, मन्ने क्या गलत बात कह दी? हैं, आंदे मेरे सर पर चढ़ी है, माँ ती किम्मे सिखाई है, और मन्ने किम्मे नहीं करे इसका किम्मे भी। जिसका दो चार सुथरा ढाल के धर दियो है ना, तो बोला कोनी हो। अरे दरोड़े भी ठीक कोन थे, तड़के गाल में के बात चाल लगी, छोरी ने पीटण लाग रहे। अरे ने पीटण लाग रहे सै। कोई ना, खंदावांगे बाबू ने कह दुआ की। असर पर लत्ता रखा करे। राख री यार, लड़ाइयां मूत्र। ये बवाल हो गया तो फिर जल्दी फिर सुनाऊंगा। सुना है? हाँ। देख, इस चैन का ना कुंदा टूट गया और यो जुड़वा के लाइए। यार, तने के बताऊं, मेरे पर रुपये कोनी, और होंगे जब मैं करवा दूंगा, थोड़ा सब्र रख ले। तेरे पर तो रुपये होए कोन्या, न्यू गोज पाटी रहेगी। एक चैन का कुंदा लगवाण की के कह दी, आड़े हाथ ठा दिए। तने तो टोटा में लतड़े पाड़न की आदत है। अरे दुख सुख भी होंदा है कोई चीज, भीड़ पड़ जाया करे, मिल जाई तनखा जब करवा दूंगा। आज बेरा पाट्या भाई तने टोटा नफा का, तने शुरू दिन तक कहूँ थी जी तो तेरे समझ में ना आई। के शुरू दिन तक होती? देख मेरी बात सुन, 100-200 रुपया लागेंगे इनमें, किम्मे घाटा बधी कोनी हो, तू करवा ले मेरी चैन ने। एक गला सुन्ना रहो है, मन्ने अच्छा कोन लागदा। अरे तेरा गला सुन्ना रहा है, नू तो देख ले मेरे पर किम्मे 10-5 रुपये होंगे कि मैं लटक के जाना पड़ेगा मन्ने। तो तेरे पर तो 10-5 रुपये होए कोनी पूरी जिंदगी भी, मैं न्यू रह जाऊं। तो फिर के लफड़ा इनसे बेबे, के इस बिना जाड़ा लागे तने बता? जाड़ा लागण की बात ना होया करे, ठीक सै, या शोभा होया करे, घर की लक्ष्मी सूं मैं। अरे शोभा हो तो मैं करवा दूंगा, इबे तो मेरी तनख्वाह बंधी भी कोनी है, बन जाण दे बे। तेरी कोनी बंधे, पूरी जिंदगी न्यू काट देगा तू। अरे धणी बीर एक दूसरे ने समझा करे। समझ रखी है, क्या समझू तने मैं? जिब्बे तो कहूँ थी भाई, भाज के आई ओड़ी सै, क्या ना समझती तेरे संस्कारां ने या। अग्नि के बाहर के फेरे ले रखे होंदे, बामण किमे वचन देंदा, तू उन पै अमल करती आ। माँ। तू उठ उठा के आ रही है, क्या ना अमल करती उन बातां पे यार? कड़े की बात कड़े ले जाने की कोई जरूरत नहीं सै। बस सही कहण लाग रही हूँ, कोई दिक्कत सै बेबे? धणी बीरां की हो भी जाया करे, तेरे मेरे बाबू की ना होंदी, तम फेरे लेके कोनी आ रहे। माँ। अच्छा, या कोई बात सै, मैं तो समझू उसकी बात ने। कित समझा है? अरे डट जाओ। ले बता। माँ, 6 साल पुरानी बात है, क्यों रगड़ना ठावा है? तू ले नहीं, दो बातां ने फेर कह दे। सच्ची बात सै भाई, झूठी बात कोनी। जब ब्याह के आ रही होंदी तो रिश्तेदारियां ही दाब पड़ती, चाचे ताऊआं ही दाब पड़ती। ये ब्याह जुकर चलाओगी, जुकर चालना पड़ेगा तने। या तेरी माँ करे उल्टी बात है, म्हारे मन पड़वाण लाग रही। तेरी छोरी ने तो अग्नि के सहारे सात फेरे ले राखे होंगे, वो कहते तीसरा दिन आके बैठा करे। मन्ने यो थारा रोज का करा देखी देख लिया, मैं जांदा ए कोनी। ले, ये ठीक सै। सही ठीक सै, मत ना जावे। जब तन्ने ओड़े तै पैसे ना मिलते तो धक्के खा के करेगा के तू? अर तू बुड्ढी रांड, तू चाहवे न्यू है, म्हारे मन पाटैं, म्हारे मन मिलैं कोन्या, तू न्यू ए चाहंदी होगी, अर यो ही हो गया, नाश करवा के मानेगी इस ढूंढ का। पाट रहे थारे तो मन, जुड़ैं भी कोनी कदे। अरे जुड़न तो कोन देंदे तम, तम कोनी बसण दे इस ढूंढ ने, नाश करोगे इस ढूंढ का। पहला बताऊं हूँ, सत्यानाश करवाओगी तेरी माँ। हाँ, जिस घर में रोज कारा हो ना, ओड़ा बरकत होवे कोनी। चाहे कितने पां पटक लियो तमी। यो काम ठीक है, इस कांध कै चिप्या रहिए उरे, ओड़े जाके मिस्त्री ने संभाल ले। अरे रांड, मैं इसकै चिप रहा हूँ, पाणी गेरण ला रहा, तीन बाल्टी गेर ली मन्ने तो। जिद्दे पाणी पी जा, रोनू का गच राखी इतना, जिद मसाला डटेगा। हाँ, वो तो न्यूए बकाए जागा, और बाल्टियां तो पार पड़ जाएगी, टूंटी चला ले। हाँ, चला के उरे खाल छुड़वा दे तू, धुर की धुर माटी काटता जागा पाणी, इब्बे नाली ढंग से बणी है कोनी होड़ तक की। एक बात बता मने, इतना मसाला बे राख्या था, दो रद्दा में पूरा कर दिया, कड़ तै आवैगा इतना? एक बात आऊं के, तेरे वर्गी तो 100 आ जाएंगी इतनी की जगह में, 110 फुट का बैठा है यो। फिर मसाला के थोड़ा था, और ऊपर टोरड़े टोरड़े लगाण लग रहा है, ईंट कड़े खपाओगा वो? अरे के बात होगी फिर, वो गेट भी तो खड़ा करवाना है, ओड़ा लगवा लेंगे। घणा कंजूसीपणा ना करे, चेजी बार बार कोन लागदी, ढंग से मकान बना ले। और कुकर बनाऊं, सारा सौदा मोल का ल्याऊं के? यो पड़े थे टोरड़े पुराणे, ये कोन लगवाने क्या है मैं? चार दिन पाछे फिर बुरजेगी ये, फिर और लवा लिए, सब दिन यो काम रहेगा के? सब दिन मिस्त्री आंदे रहोगे उरे? किते कोन बुरदी या, ठीक सै। बस, बन गया काम। बाल्टियां तै काम चल ले के? अरे वो इब सांझ का टाइम हो रहा है, उड़े तै लेके आड़े लग लीप देगा, बतेरी सै। 10 दिन हो गए थी बड़े इस कांध के ऊपर। मने तो लगदा कोनी, इस कांध ने लिप देगा आज, ओड़े छिप्या रहेगा वो, कने खड़े हो जाया कर। बजावेगी इसने। मैं क्यों बजाऊंगी? लक्षण देखे आपे भाज जाएगा, काम करके तो राजी कोनी। बता, रुपये दे दे उनने एडवांस। हिसाब से ठीक लग रहा बेचारा, वो ना तो ईंटां न खांदा, ना मसाला न खांदा, ना घरां लेके जांदा। तो काम भी कोन काढ के देवे? तो यो एक के दिन में सारा काम कर देगा, तो तड़का कौन बुलाओगा? बस रहण दे, तन्ने तो मेरे में कमी काढणी, मुंह खोल के उसने ना कह दिए। ठा ले बाल्टी, जे माड़ी और लंबी होंदी तो के जीण दे तू हमने। फेर लंबी मदरी का के मतलब है इसमें? काम तो काम ही होंदा होगा। अरे आवाज घणी लंबी, हाइट छोटी है, ले जा। तन्ने तो या छोटी हाइट की काम देवेगी, लंबी कड़ तै ल्यावेगा इब? ले भाई, या नौकरी नाकरी लाग रही होंदी ना, तो रांड बासे पाणी पियावै, टुकड़ा ही कोन खाण दे, तोड़ ही लिया। मन्ने न्यू बता दे माँ, जद मैं इनकै ब्याह ली आई, के था इनके घर में, और आज के कोनी? सब किमे अपने घर तै ल्याऊं हूँ। बेटी, तेरे में तो कोई खोट सा ही कोनी। अरे एक बात और माँ, के कोनी मेरे, भाण भाई कोनी, अक रिश्तेदारी कोनी, इनका घर में आ जा तो जात उतरण वाला काम हो जा है, किमे खाण ने भी नहीं दे सकता उनने। न्यू कहा, घर ने बाजरे की रोटी पो दे, घर ने बना दे, और आस पड़ोस का कोई भी कोनी आंदा इनकै, के है इनका घर में? ठीक कह सै बेटी, तेरे में तो कमी सा ए कोनी। और बात सुन ले मेरी, मेरी छोरी ने तो लेके जाऊंगी और तलाक करवाऊंगी मैं, मैं ना छोड़ूं इस हाल में। ले जिए तू तेरी छोरी ने, तलाक भी करा दिए। फिर तू मन्ने एक बात बता दे, या छोरी इस घर ने अपना घर नहीं मान रही है। या छोरी जब की न्यू कहै, इनका घर, इनका घर, मान रही है आपका घर। मैं भी यो फैसला तेरे ऊपर छोड़ूं हूँ। तू न्यू बता मन्ने, तू मेरे घर में ब्याही आई, तू मेरे घर ने अपना घर मानै है, कोन मानदी? मैं तो जिस टाइम तै ब्याह ली आई थी स्याणा, और कदम टेक्या था, उसी टाइम तै मेरा घर मान्या था मन्ने तो। जब तू अपना घर मान सके है, तन्ने अपना घर मान के वो घर बसा लिया, तो या छोरी अपना घर मान के कोन बसा सकदी के? या बता, के कसूर है इस बटेऊ में? और जै यो फैसला तन्ने गलत लगदा हो, तो इस छोरी ने बेशक ले जाए, बटेऊ ने मैं कह दूंगा, तू म्हारी ओड़ का मर गया और खप गया। ना स्याणा, या बात तो गलत कोनी, या बात तो थमने लाख रुपया की कही सै। जै अपणे घर ने या घर मान ले, तो घर में राड़े कोनी होवे, सुथरी ढाल बस जाए यो घर। इसे बात का मारा मैं तन्ने आज लेके आया हूँ, न्यू दिखाण ने कि अपनी छोरी कितनी चतुर है और बटेऊ में कितना खोट सै। सृष्टि, मेरे नाम की बेटी तू मर गई। जै इस घर ने अपना घर नहीं मानेगी ना, तेरा कदे घर ना बसे। अर वो घर जिब खुला है, जिब इस घर ने बसाओगी। अर चार बार तेरी भाभी भाई फोन करेंगे, अर जिब न्यू कहेगी ना भाभी, मन्ने टेम कोनी, मेरे घर के काम पड़े हैं, जिद मैं मेरी बेटी मानूंगी तन्ने, इतना मैं अपनी बेटी नहीं मानती तन्ने। माँ, गलती होगी मेरे ते, मन्ने माफ कर दिए। अरे मैं इब अपना घर जमा सुथरी ढाल बसाऊंगी। मेरे तै माफी ना मांगे, बटेऊ तै माफी मांग ले, उस तै घर बसेगा तेरा। अरे स्याणी, पीहर की सीख, उजाड़ा सासरे ने अर गैर बतावै दूसरे के आसरे नै। यो पाणी तेरा मरया था इस छोरी में सारा। ठीक है स्याणा। जब इस घर का ताला बंद होण नै हो रहा था, मन्ने सिर पे धर राखी थी। अर बेटी, माफी म्हारे पै ना, तन्ने जिसके गुनाह कर रखे हैं ना, उस पै मांग, वो करेगा तन्ने माफ। हाँ जी, सही कहा माँ बाबू, थाम भी मन्ने माफ कर दो, मैं थारे पैर खड़ी हो। कोई बात कोनी, तन्ने इब भी समझ में आ गई, वा भी बहुत सै मेरे खातर तो। कोई ना, गलती होई है तो उसका सबक भी मिल गया तन्ने। इब नू भी बेरा पाट गया होगा कि घर कुकर बसाया करें। पर बेटा, गलती छोरी तै नी, सब तै बड़ी बात तो गलती मेरे तै हो रही थी। आ क्यों सरू वाले दिन लेके गया इसका बाप, उसे दिन पूछ लियो यार, तो इतनी बड़ी कहानी ही कोन चालनी थी यार। उड़ै ही बात मुक ज्या, तो मन्ने ही माफ कर दी। इब तो पुराणी बातां माटी गेड़ो। चलो, इब भी थारे समझ में आएगी, इब भी यो ढूंढ सुथरी ढाल बस लेने दियो। ठीक है, अर जाओ हाँ बेटी, हमें अपने घर में बसा। सुथरी ढाल रहिए बेटी। ठीक है बाबू, मेरी तरफ तै कोई शिकायत कोनी आण दूं। ना। अर बैठ जा माँ, चाह बना दूं। ना बेटी, जाऊं अर जावां बेटा, ये आराम तै रहियो सुथरी ढाल। बेटी के घर का पाणी भी नहीं पिया करा माँ बाप। ठीक है बेटी। मैं एक बार फिर माफी मांगू थारे तै। कोई बात कोनी, हाथ ना जोड़ा। मेरी बात सुन ले, 4 घंटे हो गए मन्ने बाट देखती ना, मेरी माँ आवेगी, मेरी माँ आवेगी। क्या नाम क्यों डर जाऊं? अर मन्ने तेरी माँ तै मतलब ए के है, मैं अपने घरां जाऊं, ठीक सै? जरा 4 घंटे डट गई और 2 घंटे और कोन डटा जा? कोना डटा जा। छोरी का तुम्हें। मेरे पै कोना डटा जा, ना मैं डटूं, मैं जांगी तो जांगी। रे मैं हाथ जोड़ूं, डट जा, ना तमाशे दिखावै। क्यां ती जोड़े है तू हाथ? तेरी माँ का कोन जोड़े तन्ने हाथ, मेरा आगा हाथ जोड़न लाग। मन्ने को माँ बाबू ना जाण दे, मैं तेरे गेला चाल पड़ूंगा। मेरे गेला चालणी होंदा, तेरी माँ ने जवाब दे। के बात होगी बेटा? अब तक के बात है? बाबू, मैं जाऊं हूँ अपने घरां। तू घर छोड़ के जागा बाबू? क्या खातर जा बावली? घर छोड़ के थोड़ी ना जाया करे, अपना घर बसाया करे। ना, क्या मैं घर बसाया करे? मेरा घर तो यो सै कोन्या, मैं तो भाज के आ रही हूँ माँ। हाँ बेटी। और मेरे बस की बात ना है, मैं अपने माँ बाप के पायां पड़ जाऊंगी, जाकर उन पर माफी मांग लूंगी। पर मन्ने इतने साल हो गए बसाण की कोशिश करती ने, पर तन्ने मेरा कोई साथ नहीं दिया। मैं और इसने भी। बेटी। देण लाग रहा साथ। न्यू कहवा माँ, बार बार में मेरा बात बात में बोल ना मारया करो, मैं कोनी हटूं। किमे बोल कोनी मारूं बेटी। किमे गलती थोड़ी ना करी है, अपनी मर्जी तै ब्याह करके कोई क्राइम थोड़ी कर दिया। थारे घर आके मन्ने के गलत काम कर दिया इसा? पूरी कोशिश मन्ने न्यू बसाण की करी है, कदे शिकायत का मौका लिया हो, गैर जाके बैठती हो, गैर उलाहना आया हो कदे कोई, हैं? न्यू थोड़ी ना होया करे, कोई भी इसा गलत काम करो तो मेरे ते बता सका वा बात। मेरी गलती है लाडो, तेरी कोई गलती कोनी। कोई बात कोना माँ, मेरे तै माफी मुफी मांगण की जरूरत ना है, मैं मांग लूंगी माफी तो थारे तै, बस मन्ने जाण दे आड़े तै। तेरी गलती कोनी लाडो, मेरी गलती है। जै तू इस घर तै चली गई तो के रह जाएगा? घर की लक्ष्मी घर में रहा करे। बेटी, अकल लाग गई इस रांड कै इब। एक ठोकर तो ओड़ै छोरी की खा के आई है। अरे इब ये विचार भी देख लिए, उठ गया इसके आंख्यां आगे तै पर्दा। कोई बात कोना बाबू, हाथ जोड़ के थारे तै माफी मांगू हूँ, जब मेरे पे किमे गलती हुई हो तो। मेरी माँ ना सुधरे, पूरा विश्वास है मन्ने। कोई बात कोनी बेटी, इस रांड नै कल बोलण दे, तेरा नहीं इसका झोला ठुआऊंगा। स्याणा, मैं किमे ना बोलती अर मैं सुधर गई। क्यां तै विश्वास कोनी करते मेरे पे? देखो तो विश्वास करके एक बार। बाबू, जब मेरी माँ इतना कहण लाग रही है तो एक मौका तो दे के देखो। बेटी, जहरीला सांप ती कदे मौका नहीं दिया जाया करे। अब फिर भी तामी कहो हो तो ले देवां हाँ एक मौका और। बाबू, ये जोड़े है ना, रोज उठे, रोज भीतर जा है, इन्हें भीतर रहण दो तो अच्छा है। चलो। ठीक सै। ये कोन जाणदा बेटा। आजा बेबे। चल रेखा, घरां। चलो बेटा।